जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आए हन छत्तीसगढ़ के डोंगरी पहाड़, भदभदहा अउ एकदम घना जंगल में, जिहाँ हमन खोज करबो का का जड़ी बूटी मिलथे, कैसे जड़ी बूटी मिलथे। अउ अमलेश नागेश के नाम से कुछ खोज हे, ओला आप मन देखो अउ थोड़ा से ये प्रकृति के मजा लो, कैसे दिखत हे थोड़ा। जय छत्तीसगढ़ संगवारी, आज आए हन हमन ह छत्तीसगढ़ के पहाड़ी बियेबान अउ भदभदहा एकदम घपघपहा जंगल म। अउ इहाँ आज हम आप मन ल बताबो कि पहाड़ी म रही कैसे जाथे। अउ एक ठा एकदम वाला जबरदस्त मिशन में है, वो मिशन के नाम आखिरी में बताहूँ। तो चलो चलथन कि पहाड़ी में रहना कैसे है अउ मिशन का हर दिखाथन। मैं आप मन ल बता दूं, छत्तीसगढ़ के सबसे फेमस डिस्कवरी चैनल वाला मन ह मोला भेजे हे छत्तीसगढ़ के किट पहिना के। छत्तीसगढ़ के ह टी-शर्ट हे, टी-शर्ट छत्तीसगढ़। काबर कि मैं जब राजस्थान में रहे हूँ, राजस्थान में गे रहे हूँ, त राजस्थान में वहाँ जब चढ़े हूँ मैं पहाड़, तब सबसे पहली छत्तीसगढ़ के नाम में मोला एक ठन ये टी-शर्ट मिले हे अउ छत्तीसगढ़ के नाम ला राजस्थान में रोशन करे हूँ। भले पता लगे कि राजस्थान में कुदरू कुदरू हे। तो चलो चलथन अउ देखथन आगे का होथे। अरे रे रे रे, ये देख रे, ये देख, ये देखो, जड़ी बूटी है, जड़ी बूटी, जड़ी बूटी, जड़ी बूटी दादा। हाँ, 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 जड़ी बूटी, जड़ी बूटी भैया। सबसे बड़ी जड़ी बूटी है। ये में, ये का हरे? ये हरे, ये देख बेंदरा चाब दिस वाला, ये देख बेंदरा चाब दिस वाला जे हा, अभी वो सबसे ज्यादा प्रचलित है बीमारी, ये देख बेंदरा चाब दिस वाला, ओकरे सबसे बड़े इही हरे, अउ सबसे बड़े दवाई इही हरे, एला सुंघाबे, ये देख लो, ये ध्यान से, एला सुंघाबे तो बेंदरा चाब दिस नहीं कहाय वो हा, कुकुर चाब दिस घलो नहीं कहाय, वो चुपचाप हो जाथे वो हा। ये हरे सबसे बड़े दवाई, जे दुनिया में भी सबसे बड़ा प्रचलित है, ये देख बेंदरा चाब दिस वाला बीमारी, तेकरे दवाई हरे हा, जड़ी बूटी, सबसे बड़े दवाई हरे हा। अउ एकदम पहाड़ वहाड़ वाला है इलाका है, भारी पुराना जगह है, ओकर सेती ये दवाई हा मिल गे। इही ला खा के अमलेश नागेश हा ए दई बेंदरा चाब दिस वाला कहात रथे। अच्छी हरे, चलो ये दवाई मिल गे, एला अपन चलथन आगे। चलो आगे बढ़थन, एक से एक दवाई देखे बर। अभी तो बड़े बड़े दवाई बाचे है, अभी तो छोटे से होए, ए दई बेंदरा चाब दिस वाला, अभी तो आगे में बहुत कुछ है। चलो देखथन। ये दई साला अलकरहा घाम हे दादा, भारी खुदियात हे, भारी पसीना फूटत हे। घाम के कारण साला मोर सुस्की झन बन जाए पूरा चाम चाम दादा। चल, चल, चलथन फेर अब जल्दी चलो। पुराना पठार जंगल हे, भारी जगह हे, जंगल में भारी जड़ी बूटी हे, पुराना जगह हरे, पठार हे पूरा। अउ यहाँ भारी भुसड़ी अब्बड़ चाबत हे, भुसड़ी के मारी हम यहाँ मोरे झन, इही झन भुसड़ी बन जाता था। चला, देखथन आगे का होथे। आओ, आओ, एक ठो इधर, का जड़ी पागिन जा, ये जड़ी हे, जड़ी, जड़ी। ये दे, एक ठो जड़ी हे, एकदम दिखत हे मस्त जबरदस्त। एला खाबे ता का होथे पता नहीं मोला, कुछ होत ही, मैं तो वैद्य हों नहीं, ना कछु जड़ी बूटी वाला नहीं, तो बैगा बैगा नहीं हों मैं, कछु नहीं बने दिखी त का देव, ये देख लो भाई। चलो आगे चलते। चलो आगे अउ देखथन एक से एक, अभी तो अभी मिशन शुरू होए हे, मिशन अभी का होही देखथन। अउ जंगल हे, बहुत बड़े जंगल हे, अउ यहाँ शेर भलवा भलवा बहुत सारा चीज नहीं होही। काबर? सब जगह तो जंगल में तो आदमीच मन आथे रे भैया, आदमीच मन हइबे सब जगह। कतिक ला शेर भलवा आथे? नहीं दादा, आदमी से बड़े खतरनाक कोई नहीं। चलो लेकिन देखथन जंगल में कछु मिलही जड़ी बूटी तब पुराना। चलो। ये दे, ये दे, देखो, ये दे, ये दे, एकदम ढोरिया सांप के ऊपर खर्री असन, अजगर सांप के खर्री असन। ये हरे अपन चार रुख, चार रुख हे बहुत दिन बाद। अउ बड़े जानी जंगल, लेकिन बहुत समय बाद 500 मीटर चढ़े के बाद में ये दिखिस हमला एक जगह में। अरे वो चार रुख हा, ये दे देख सकत हो, ये दे ऊपर में हे। ये चार रुख हा बहुत दिन बाद दिखिस, काबर कि आदमी मन आजकल जाथे जंगल, जंगल के चार रुख ला खा ले, जड़ ले काट देथे, त काला चार मिलही अउ काला अचार मिलही, कुछ मिलत नहीं है। अउ ओकरे सेती ये दिखिस लटपट, अउ एदे रतके बड़ फरथे, एकदम मिठाथे, पक्का होथे तहन एकदम मीठ मीठ लागथे, अउ कच्चा रथे अमसुरहा असन लागथे, थोड़ा थोड़ा कच्चा रथे त अमसुरहा लागथे। ये हरे वो चार रुख हा। अउ बड़ा कर रुख हे जे नंदात हे, देखथन अउ कोई नया नंदाए वाला रुख मिल जाही त आगे बढ़थन। जंगल में भालू भालू है नहीं, आदमी। 5 किलोमीटर चढ़ गए हों, 5 किलोमीटर चढ़े के बाद में मोर गोड़ हाथ ऐसे थरमरात जा रहे मानी। एक पौवा पीबे ना दारू, तहन लागथे नहीं गोड़ हाथ, फन फन मन, दादा इति इति चलथे गोड़ हाथ। भारी मतलब थक लाग हे। अब कैसे करन, कोई जगह बैठे जा सकथे कि नहीं बैठे जा सके, देखथन कोई जगह बैठबो। एकदम दोपहर के समय हरे, पूरा घामे घाम हन। अउ एक ठो ये दे दे, एक रख कहाँ छूट रहे, दे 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 दे, लान, लान। ध्यान से देखो, ये ला, ध्यान से देखो, ध्यान से देखो, ये बरहा उतरे हे, बरहा मतलब जंगली सुअर, सुअर रथे, सुरा गाँव मन में घुमत रथे, रोड तीर तीर में काला काला खात रथे, लेकिन ये ह उसने वाला नहीं होय, ये सीधा खीसा वाला हे, जाबे त सीधा जांग के बीच ला मारथे भड़ांग ले, अइसने वाला हरे जगह ह। अबे तूतरे हे दादा, अपन जंगल में हे ना, हमरो मन के बीच ला झन मार दादा। ये दहीवन, ये दे, देखो, ये दे, तूतरे हे नीचे ला, हे कर दे हे, पूरा गड्ढा गड्ढा कर दे हे। अउ ये मरे, ज्यादा नहीं मरत हे जंगली सुअर, काबर ये सीधा बीच ला मारथे, जांग के बीच ला, ओकर सेती ना ज्यादा मारे नहीं सकत। अउ बड़े बड़े हिरन हे, अउ कछु कछु हे, अपन खरगोश हे, ते मोला सब ला मार डारथे आदमी ह, काबर कि ओला सब सक जाथे। अबे ला एक खीसा वाला सीधे से मारथे खास से, ओकर सेती नहीं मार पाथे। अउ बहुत खतरा हे दादा, हमन खतरा वाला जगह में आए हन, बनेच खतरा वाला में आए हन। कहाँ डिस्कवरी वाला में फंसा दी दादा, हमला खतरा वाला में भेज दे हे। 100 रुपया, 200 रुपया का तरबो पूरा। चलो, अउ चलथन, अउ देखथन आगे में का जड़ी बूटी मिलथे। अब डिस्कवरी वाला मन संग में त आछन दादा, 100 रुपया मिलना चाहिए, तेकर ले चलो। अबे देखो, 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 छत्तीसगढ़ के मन बोला भेजे, छत्तीसगढ़ के तरफ से आए हूँ डिस्कवरी चैनल में। अरे, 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 ये देखो, ये देखो, मोर गोड़ में लग गिस, ये देखो, का चीज हरे, एकदम जबरदस्त वाला, वाह। फिर मिल गया एक ठन। ये दे, ये हरे वो जड़ी बूटी, ये जड़ी बूटी वही हरे, जेमे एला ना, एक दिन बाबा आए रिसे, काकर घर, अमलेश नागेश का, वो अमलेश नागेश का आए रिसे, वो दे दिस अमलेश नागेश ला, कि एला धर, अब एला कोई भी ए बेवकूफ बन जही करके, त इही ला बिडू ला दिस, बिडू ला दिस, तहन चंद्रयान 2 कहिके, चंद्रयान 2 में वो ऊपर जही कहिके, ओला स्प्रेयर धरा के पूरा खेत ला छिटवाइस हे। इही वाला हरे जड़ी बूटी वो ह। देखो, ए जड़ी बूटी ल देख लो ध्यान से, इही में वो सब कोई ल बेवकूफ बनाथे अमलेश नागेश ह। हाँ। आओ, आओ, आओ। ये देखो, ये देखो, भिंभोरा, भिंभोरा। इमन में सांप घलो रथे, नहीं तो फुटू घलो फूटथे। गाँव मन में जाथे त खाली फुटू धरे, अब आदमी मन के फुटू, खाली फुटू। त ये हरे भिंभोरा हे, देखो, भिंभोरा बहुत ही, मतलब, मैं एकदम पूरा सेफ्टी तो कुछ नहीं है, सेफ्टी उफ्टी का है दादा, कुछ नहीं है, लेकिन भिंभोरा में हाथ ला रखत हूँ, सांप आके ऐसे कर देता हूँ, ठिकाना नहीं है। लेकिन इसने मान ले आदमी मन निकालथे फुटू, अउ फुटू ला बेचथे गाँव मन में, खाथे, बढ़िया मिठाथे, एकदम टेस्टी रथे। लेकिन ये हर भिंभोरा, भिंभोरा के कोई नहीं जानत हे ये बात ला। जब डिस्कवरी बनाथे ना अमलेश नागेश ह, त इहें के माटी लेगथे, एकदम चुपरथे अपन होंठ, गाल, सब मन में। तहन ओकर सेती ना ओकर वीडियो ह भारी वायरल होथे। आदमी मन नहीं जानत हे ओला, अउ वो बताए नहीं कोई ला। ओकर सेती डिस्कवरी 1, डिस्कवरी 2, डिस्कवरी 3 बनाथे ओहा। त ओकर सेती हरे, इमे के माटी ल चुपरथे। अब मैं जाने हूँ, अब अमलेश नागेश ला बताहूँ कैसे वीडियो आथे। देख, अतना कन हमन खोज करेन अमलेश नागेश के बारे में, यही मिशन हरे, बताना नहीं चाहत हूँ, आखिरी में बताहूँ। अउ एक ठो जड़ी बूटी खोजना है, वो जड़ी बूटी मिल जाही। हमला बताए हे रायपुर से टीम आए रहिस हे कि इही चीज मिलही कहिके, अउ ओकर बर मोला चुने गए छत्तीसगढ़ की टीम से। ये देखो, देखो, एक नंबर, एक नंबर जड़ी बूटी। फिर ये देख, छोटे वाला, ध्यान से देखो, छोटे वाला एकदम, ओहो, गजब के हे, एकदम बंद टाइप के दिखत, लेकिन भारी, कतका सुंदर हे खुशबू, आहा, अति सुंदर। ये दे, इही वाला हरे, इही वाला जड़ी बूटी हरे, जेला ना अमलेश नागेश एकदम ऐस जंगल एक दिन उसने सूंघ के एकदम पूरा मदहोश हो गे, पूरा फुल दारू पिए कस। इही ल पी के घर गिस ना, सुते रहिसे, तहन ओकर बाबू कोचकिस, "उठ ना बे," ऐसे कहिके, तहन ना ओहा तो कोने तोर ऐसे तैसी ऐसे किहिस। तब ले ना ई बात हे ना छुरा के अमलेश नागेश हे ना, उला तोर ऐसी के तैसी के लेना, उला उत्पत्ति करिस हे अउ पूरा छत्तीसगढ़ में बगराइस हे। इही हरे, एकरे सेती उत्पत्ति होइस हे तोर ऐसी के तैसी। चलो, अउ आगे देखथन का हे अउ कइसे हे, तेला आगे देखथन। अउ एक ठो बाचे हे, एक ठो बस अउ खोज बाचे हे, अमलेश नाग के तहन पूरा नागेश हो जाही पूरा। चलो, चलो। लगभग 10 किलोमीटर तक आ गए हमन, 10 किलोमीटर तक ऊपर जंगल में। अउ यहाँ तक से अब तक से एंड हो गए, अउ हमर डिस्कवरी जो रहिस हे एंड हो गए। छत्तीसगढ़ के जो भेजे रहिस मोला छत्तीसगढ़ में, ओला कंप्लीट कर देंव। हाँ, देखो कंप्लीट। तो एमे अमलेश नागेश भाई, अमलेश नागेश भाई जेकर बारे में थोड़ा सा बनाहूँ कॉमेडी, एला अन्यथा मत लू, गलत मत लू। अमलेश नागेश भाई मोर दोस्त हे, मोर भाई हे, अउ वो अपन एबिलिटी के कारण वो फेमस होए हे, ओकर जगह योग्यता हे, वो चीज़ हे, ओकर कारण वो फेमस होए हे। अउ डिस्कवरी बनाए हों में कॉमेडी रहिस हे कि नहीं रहिस हे, कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला अच्छा लगिस होही वीडियो, त चैनल जरूर सब्सक्राइब करहू भाई, नया नया वीडियो वाला सब्सक्राइब करहू। अउ एकर अउ नया पार्ट बनही, डिस्कवरी के बारे में कुछ बनाहूँ, वो आगे आप मन ला देखे बर मिलही। आपके कमेंट अच्छा रही तब बनाहूँ। अउ ये बने रहिस वीडियो, वो आप मन ला कैसे लागिस? अच्छा लागिस होही त जरूर कमेंट करहू, अउ वीडियो ला दबा के शेयर करहू, लाइक करहू, अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जोहार छत्तीसगढ़।